दौलत न कोई ताजमहल छोड़ जाएंगे, दौलत न कोई ताजमहल छोड़ जाएंगे, हम अपनी यादगार गजल छोड़ जाएंगे। तुम आज जितनी चाहे हमारी हंसी उड़ाओ, रोता हुआ मगर तुम्हें क्या छोड़ जाएंगे। আর নিচু করে দে जर्रों में रह गुजर के चमक छोड़ जाऊंगा, जर्रों में रह गुजर के चमक छोड़ जाऊंगा, আমাদের জন্য তো কি করতে হবে? छोड़ जाऊंगा। ওই দিন হাট আসছে তো আর ওই এখানটাই যাচ্ছে মাঠে ও টান মারতে ওখান থেকে লেগেও যাচ্ছে। সেইটা এটা আমি আপনাকে কালকে জানাতে পারি, কালকে আমি ফোনটা থাকবো। आवाज